अगर आप भी चाहते हैं कि मेगा फिल्म्स की ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। मिश्रा म्यूजिक प्रेजेंट्स म्यूजिक डायरेक्टर विकास चढ़ल जवानी हमर होता जियाने रे, लइका हम नइखे बानी पहली सियाने रे। लगन में बैंड बजबा दे रे माई, हमर शादी करा दे। हमरा ला दुल्हन ले आ दे रे माई, हमर शादी करा दे। चढ़ल जवानी हमर होता जियाने रे, लइका हम नइखे बानी पहली सियाने रे। लगन में बैंड बजबा दे रे माई, हमर शादी करा दे। हमरा ला दुल्हन ले आ दे रे माई, हमर शादी करा दे। मिश्रा म्यूजिक प्रेजेंट्स डीजे विकास डीजे विकास कबले हम रही रे माई अकेला, भइले उमर अब जवानी झरेला। कबले हम रही रे माई अकेला, भइले उमर जवानी झरेला। मुकन सुखल जाता घटे निखारे रे, रुखी उतर गई भइले बेकार रे। जल्दी से सेटिंग करा दे रे माई, हमर शादी करा दे। हमरा ला दुल्हन ले आ दे रे माई, हमर शादी करा दे। मिश्रा म्यूजिक प्रेजेंट्स मेगा फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो खतरागढ़ चामुंडा स्थान मुजफ्फरपुर। हमरा से छोट सबके हो गईले शादी, सबके मतारी बन गईले दादी, बन गईले दादी। हमरा से छोट सबके हो गईले शादी, सबके मतारी बन गईले दादी। सबके बेटा माई बन गईले पापा, अभिले बानी माई हमहू कुमारी। माथा पर मोड़ चढ़वा दे रे माई, हमर शादी करा दे। हमरा ला दुल्हन ले आ दे रे माई, हमर शादी करा दे। मिश्रा म्यूजिक प्रेजेंट्स डीजे विकास डीजे विकास डीजे मुकेश महाराजा के पहले बियाह रे, विक्रम मुकेश अभी बारे कुमारे। मुकेश महाराजा के पहले बियाह रे, विक्रम मुकेश अभी बारे कुमारे। शादी के बिना माई मन नहीं लागे, कोनो उपाय तू जल्दी बता दे। रनिया से जाके मिला दे रे माई, हमर शादी करा दे। डेट तू तय करवा दे रे माई, हमर शादी करा दे। चढ़ल जवानी हमर होता जियाने रे, लइका हम नइखे बानी पहली सियाने रे। जल्दी से बैंड बजबा दे रे माई, हमर